मीना कैसेट। हे बजरंग बली, तेरी जय हो। हे हनुमान महाराज, तेरी जय हो। पवन पुत्र, आज इस माँ की आशा पूरी कर दे। हे अंजनी के लाल, मेरे छोरे की ब्याह सगाई करवा दे, मैं तेरा लाल चोला चढ़ाऊंगी। अरी माँ, तू या मंदर आली घंटी छोड़ के अर कुल्फी बेचण आला की तो घंटी ठा री सै, अर वा भी हनुमान आगे बजावै, आंधे आगे रोवै अर अपणी आँख खोवै। रे चुप रह, हनुमान जी बुरा मान जाएंगे। अरी माँ, तू तो है ना गलत जगह फंस रही सै। क्यों, क्यां तै? यो डिपार्टमेंट इसका ना सै, ब्याह करवाण का डिपार्टमेंट तो और किसे का है। अगर इसके हाथ में होता ब्याह करवाणा तो अपणा ना करवा लेता, आज ताईं क्यों कुआरा हांडै है? अरे तू तो न्यू कह्या जाया करै है, देख लिए, यो एक दिन मेरी बात जरूर सुणेगा और मेरे बेटे का ब्याह करवावेगा। अरे माँ, तेरे तै है ना म्हारी ब्याह सगाई का बहम हो रह्या सै। कोए बूढ़ा पटवारी आ जा गाम में, तन्नै वो सगाई आला दिखै, कोए मांगण आला आ जा, तन्नै वो सगाई आला दिखै। अरे बहम ना हो तो और के हो, गाम में हर घर में म्हारी चर्चा हो रही सै। अक फलाणे के छोरयां के कोए सगाई आला ना होता, कोए नहीं बूझता उननै। म्हारा के कसूर सै माँ इसमें बता, ना आंदा तो सगाई आला। अर पर एक बात सै माँ, मन्नै तो इसा लागै सै के म्हारे भाई की है ना, कोई भी सगाई ना करै, अर उसकी सगाई ना हुई ना, तो मेरा तो नंबर ना पड़ै। ताली लुआओ, तालों के ताली लुआओ। अरे ताई। हाँ भाई। ताली लुआ ले मखा। अरे भाई, ताले तो उस घर में पाया करें हैं जिस घर में बहू आ रही हो। सासू कुत्ते बिल्लियां खातर ताले ना मुंद्या करे, बहुआं खातर मुंद्या करे। अरे भाई, मेरे तो छोरयां की सगाई भी ना हो रही, बता मैं ताले क्यां के भेड़ूं? ताई, मैं तो न्यू कहूँ, भगवान करे थारा भी ताला भिड़ जा। रे ढेढ़, क्यूकर बोल्या? ना, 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 ताई, या बात नहीं। मैं तो न्यू कह रहा हूँ, तेरे छोरयां के ब्याह सगाई आ जाए, या बात कह रहा था मैं तो। अच्छा, हाँ भाई, कुण से गाम का सै? अरे, थारे गाम में भाई कोई सुथरी सी छोरी हो, तो मेरे छोरयां की सगाई करवा दे ने। अच्छी बोली बुढ़िया सै, सगाई की कैसे बोल मेरे ते। आ था नमाज पढ़ण, रोजे गल में घल गी। मैं तन्नै सगाई आला दिखूं सूं? अरे पाले की माँ। हाँ, आ जा, आ गया धक्के खा के ने। अरे मैं तो धक्के खा के आया सूं, तू इस ताला आले गेल्या क्यूकर सींग फंसा री सै? के सींग फंसा री सूं? मैं तो इसने न्यू कहूँ थी, अक भाई थारे गाम में कोई सुथरी सी छोरी हो तो म्हारे छोरयां की सगाई ले दे। देख, चाहे तो कोई ताले आला आ जाओ, चाहे कोई मंगणी आ जाओ, कोई मोड्डा आ जाओ, तन्नै तो सारे सगाई आले दिखे सैं, बेरा ना के बात होगी। अरे न्यू करे, इन छोरयां नै कोना सूंघे कोई भी, कोना ब्यावे कोई। इन छोरयां नै तो किते झोट्यां के फार्म में छोड़ दे। अनपुत्ते, तन्नै और भी किमे आवै सै? बाबू। हाँ बेटा। किसनै छोड़ो झोट्यां के फार्म में? अरे तमने, थारी बात कर रहा था। म्हारी? हाँ, तमने कोए सूंघता कोन्या। अच्छा। थारी कोन्या हुवै सगाई सुगई। इस तै अच्छा ना। हाँ। हमने बग्गी में जोड़न लाग जा, और ना बिनोड़ा का खर्चा, ना खळ का खर्चा। अरी माँ। हाँ भाई। एक बात कहूँ? हाँ। बुरा ना मानना तै। भाई बुरा के सै, के बुरा मानूंगी? अरे बुरा मानना की तो मानी रहेगी। लोगां के बिटोड़े है ना, वो तन्नै फूक गेरे। बाळकां की चोटी तन्नै काट ली। भाई के करूं और? बूझा तन्नै पड़वा ली, पतरे तन्नै दिखा लिए। अरे मैं न्यू सोचूं सूं, क्यूकरे भगवान मेरी सुण ले, थारा कोई आ जा जींगड़ी। चौगान में सैनक दे के तू छक ली, पर म्हारी है ना, कोई सगाई करण आला नहीं आंता। अरे यो भी कसूर म्हारा सै भाई? और बाबू म्हारा सै। अरे न्यू बता, पढ़दे तम नहीं, लिखदे तम नहीं, काम तम नहीं करदे, कुछ धाम नहीं करदे। अरे खाली टिक्कड़ खाओ सो और पड़ोस पड़ोस की पैत तोड़ दो जाके न, और इसतै फालतू करो सो के? भाई, इसतै अच्छा तो कोई अपनी छोरी नै थारे ब्याह होण तै अच्छा ट्रक तले दे देगा ना, वो बढ़िया भाई। मन्नै तो इसा लागै बाबू, सगाई आळां नै तू ना अटकावै है। और ना तो इब ताईं कोई आ नहीं लेता। अरे अपना काम करे ने। काम करे ने। अरे रामफले। अरे आइए, आइए। अरे शौकी, आज क्यूकर आणा होया? बहुत दिन में चक्कर लग गया भाई। भाई आ गए की तो तू पाछे बूझिए, पहले आके मैं चाह पाणी। अरे मेरे यार, चाह पाणी की क्यों चिंता करे है? आज तो मैं अपने भाई का हलवे का ब्योंत बना रहा सूं ना मेरे यार। न्यू क्यूकर भाई? भाई बात या सै, म्हारे पड़ोसियां के कोई सगाई आला फटकता नहीं आके। अच्छा। अर भाई आपां उड़ै चालांगे ना सगाई की सुण के, अर वो पूरी सेवा ठावेंगे कती आज तो। भाई, तू फंसवा ना दिए उड़ै, कदे उल्टा काम करवा दे। मेरे यार, इसी बात करना रे, भाई नै फंसवा करे, मैं तो तेरा जुगाड़ बैठाऊंगा ना सही आज सेवा का। अच्छा, तो चल, चालांगे इधर। चल भाई, एक बात सै। हाँ। चालण तै पहले एक स्कीम और बनाणी पड़ेगी आपां नै। और न्यू कौन सी भाई? भाई, वा न्यू सै, मैं तन्नै बनाऊंगा सगाई आला, क्योंकि मैं तो हो गया इस गाम का, तो दूसरे गाम के का जो ना विश्वास होया करे ना आदमी के। अच्छा। तो जणो तू सै सगाई आला छोरी का भाई। और मैं जिस तरह कहूँ ना, तू न्यू ए काम करता रहिए, हाँ भरता रहिए बस ले। चल ठीक सै, मैं हाँ भरता रहूँ। पक्की जच जाएगी कती, हाँ असली सगाई आला आज आ रहा सै। चल ठीक सै, ज्यूकर तू कहेगा न्यू मैं करता रहूंगा। ठीक सै ना? ठीक सै। चलां फेर भाई। चल। चल भाई। ताई राम राम। राम राम भाई रामफल। अरे। हाँ ताई। हाँ भाई, यो तेरी गैल कौन सै रे? ताई, यो मेरा दोस्त है कुंडल आला, और यो छोरे देखता हांडै था। मन्नै न्यू सोची भाई, जो म्हारे पड़ोस में जो ना छोरे रहे, तो मैं क्यों ना ताई के घरां ले चालूं। मैं आड़ै तेरे धोरै लियाया, न्यू बता मन्नै ठीक करया, गलत करया? भाई, खूब ठीक करया। हाँ भाई। हाँ। तू म्हारा अपना छोरा, और तू म्हारी खातर के किमे गलत करे था? या बात मैं सोच के आड़ै आ गया। इसकै सै छोरी पढ़ी लिखी सै, दाऊं सुथरी सै, कती काची काची गाजर बरगी छोरी सै। रे रामू, रामू रे। हाँ माँ। भाई, यो रामफल आ रहा, ई खातर किमे दूध दाध ल्याओ ने। रामफल खातर दूध है? एक बात सै, या ऊँ तो रामफल नै कदे देख के भी राजी ना होया करती, और आज इसनै दूध प्यावै। म्हारी माँ मुफ्त में तो राम राम भी ना कराई आज। अरे शौकी, एक बात सै भाई, आज आंट आई है म्हारी ताई। भाई, और दिनां तै कदे या सीत नै भी नहीं बूझ्या करती। आज देख्या न्यू मलाई गेर के दूध का रुक्का मारया सै। अक दूध ले आइए मलाई आला। अरे, के बतलाओ सो भाई रामफल? अरे ताई, हम तो कुछ ना बतलावां, हम तो न्यू बतलावां थे। अबे म्हारी ताई जितनी भागवान लुगाई न्यू दिवाले के टोहे तै भी नहीं पावै ले। अरे बेटा, यो तो तेरा बड़ापन सै। ताई, एक काम और कर ले, ये दूध की गेल्या के मिठाई मिठुई मांगा ले, एकला दूध अच्छा ना होता। अरे तू मन्नै कती बावली ला रहा सै के? रे रामू, बेटा, प्लेट में लाडू भी धरता ल्याइए। अच्छा माँ, ल्याऊं सूं। लो भाई, लो भाई, पी लो। अरे रामफले। हाँ भाई। यो कौन सै? भाई। भाई, ये पाले नै देखण आ रहे सैं। अच्छा। अरे मैं देखण के आ रहा हूँ, मैं थारा फूफा लागू हूँ। अरे, यो तेरा दोस्त के कह रहा सै? ताई, यो न्यू कह सै, हाँ। अक म्हारा अर इनका इसा मिजान मिल गया, इसा मिजान मिल गया, खानदान का खानदान मिल गया, और सारा काम बढ़िया हो गया। अच्छा। हाँ। ले चोखा भाई, राम थारे मुंह की करणी करे, तम जो वा हो। अच्छा ले, एक एक गिलास दूध और पी लो। हाँ, फिर तो और भी बढ़िया काम हो जाएगा ताई, इतना बढ़िया रिश्ता बनन लाग रहा है, कती न्यू मीठा घल के देखिए। अच्छा ताई, इब तो हम चालां हाँ, और भाई के कती निगाह में बात आ गई सै, यो घरां जाके बतावैगा, तड़के या परसूं छोरी का बाप आ जाएगा, किमे न किमे बाणा करके जागा ले। अच्छा तो बेटा, देखे रामफल, बेटा आता रहा कर। हाँ ताई, क्यों ना, खूब आवांगे, और न्यू जो मुफ्त का दूध मिलेगा तो जरूर आवांगे। अरे पाले की माँ। हाँ। अरे मखा तड़के तड़के न्यू क्यूकर डलियां में बैठी सै? के बैठी सूं? आज की कह के गया था वो रामफल? अक तड़के तड़के छोरी का बाप आ लेगा। फिर? फिर के थी, मन्नै तो अपना वक्त काम कर लिया, अर बाट में बैठी सूं। तू तो सै बौली, ये लोग तो ले रहे सैं म्हारा स्वाद, है ना? और तन्नै इस बात की जाण नहीं, और कोई ब्याह ब्यू सगाई सुगाई कुछ नहीं आणा। और तू मेरी बात सुण इब। सुणा, के सुणाओ है? ले सुण ले। म्हारे छोरे तै रांडे रह गे रे, ना आता कोई सगाई आला। म्हारे छोरे तै रांडे रह गे रे, ना आता कोई सगाई आला। म्हारे छोरे तै रांडे रह गे रे, ना आता कोई सगाई आला। सगाई आला हो, कोई छोरी आला हो, सगाई आला हो, कोई छोरी आला हो। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। के म्हारे छोरे भुंडे सै। के म्हारे कोए बड्डा सै। के म्हारे धरती कोन्या। के म्हारे हेली कोन्या। क्यां का तोड़ा ना घर में म्हारे मौज सै, क्यां का तोड़ा ना घर में म्हारे मौज सै। ना कोए भी पसंद करता, यो किसा भुंडा हो गया चाळा। ना कोए भी पसंद करता, यो किसा भुंडा हो गया चाळा। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। सगाई आळा हो, कोए छोरी आळा हो, सगाई आळा हो, कोए छोरी आळा हो। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। रही बिजली की घर में सै। बिजली का गंडासा घर में सै। बिजली की चाकी घर में सै। ना पाणी ल्याणा कुआं घर में। ना बरणे जाणा सब घर में। खाणा पीणा सो जाणा बस यो ए काम सै, खाणा पीणा सो जाणा बस यो ए काम सै। रे होका पाड़ूं मैं तै पोळी में, तू ले री राम की माळा। मैं तै होका पाड़ूं पोळी में, तू ले री राम की माळा। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। सगाई आळा हो, कोए छोरी आळा हो, सगाई आळा हो, कोए छोरी आळा हो। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। ये 30 साल तै हम इस्से दुख में, सब ब्याह दिए इनके, म्हारी कोन्या सुणनिया। थोड़े दिन में आ जाएंगी इनके मूछ धोळी, थोड़े दिन में आ जाएंगी इनके मूछ धोळी। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। सगाई आळा हो, कोए छोरी आळा हो, सगाई आळा हो, कोए छोरी आळा हो। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। म्हारे छोरे तै रंडे रहगे रे, ना आता कोए सगाई आळा। चौधरी, राम राम। ओहो, मन्नै तै यो वो छोरी का बाबू लागै सै मेरे ख्याल में। राम राम चौधरी साहब, आ जाओ, भीतर नै आ जाओ। ना ना, मैं तो देहळियां में बैठ जाऊंगा। ना, देहळियां में क्यों बैठ जाओ, चाल भीतर नै कमरे में चालो। ना ना, बस आड़े बैठ जाऊंगा मैं तो। पाले के बाबू। मन्नै तै यो उस छोरी का बाबू लागै सै। उस छोरी का बाबू? अच्छा, ओ चौधरी साहब, आ जाओ ना भीतर, आड़े क्यों बैठे सो? पाले की माँ। हाँ। न्यू कर, चौधरी साहब खातर दूध दाध घाल के गिलास में, फट दे दे थोड़ी सी। गिलास में? मन्नै तै घणी बार का सला राख्या है ताता करके नै, अर पहले ही घाल राख्या सै। न्यू तै समझदार सै तू। लो चौधरी साहब, दूध ले लो। अर शर्माओ मत, ऊपर नै पां करके आराम तै बैठ जाओ, आपका अपणा ए घर समझो यो। म्हारा घर अर थारा घर, यो चक्कर समझ में ना आंदा, चक्कर के है? एक मैं व्यापारी आदमी, भैंस खरीदणे आदमी, ये ताई मेरी समझ में ना आया, यो चक्कर के है? मेरे ख्याल में तो इनका गलतफहमी हो रही है। चौधरी साहब, कोई काम की बात बताओ, जिस काम खातर मैं आया हूँ, थारे काटड़ा बताया। म्हारा काटड़ा? अरे चौधरी साहब भी अच्छा भाई, छोरा ने भी काटड़ा बतावे मेरा बेटा। चला आओ, कर एक आध आदमी हो जाए मजाकिया। हाँ बोल चौधरी साहब, आगे बता के। चौधरी साहब, बात ने मजाक में मत लेवे तू। के था मजाक? असल में साची का है, जिसने कई कई साल सगाई होए हो जाए, काटड़े नजर आओगे तेरे पर क्या ना भाई। थारा 2 साल का काटड़ा बताया। 2 साल का? बात सुन चौधरी साहब, आपने तो मजाक करया करया। छोटड़ा जो काटड़ा से, वो तो हो लिया 25 साल का। आज तेरा फूफा बटड़ा काटड़ा से, पूरा 30 ते भी ऊपर टप रहा है। चौधरी साहब, थारे तो भूल लाग रही है, मैं काटड़े लेणिया हूँ। काटड़े लेणिया? पड़ तले खाट ते, पड़ तले खाट ते, पड़ तले खाट ते। किसने कही थी बैठने की रे? हे बा चौधरी साहब, तने खाट की कही, मैं खाट पे बैठ गया। ठीक से, मन्ने तो नीचे बैठनी कही थी दलिया में। पर पड़ ले, या पाले की माँ भी फट दई दूध लाई और पी गया म्हारा दूध भी। काट 10 का नोट। जब थारे सगाई ना होंदी थारे छोरे की, तो मैं आएगा गलत देता रो। अरे फुल्ले का घर यो ए सै के भाई? हाँ यो ए सै भाई, के बात थी? कौन सै तू? भाई पहचान ले, आए गया ने देख लिया करे कौन सूं, एक बार खोल के देख ले, चश्मा लाग रहा हो तो वो ला ले। अरे कटड़े लेणा है के? मैं तने कटड़े लेणिया दिखूं के? और के झोटे लेगा मेरे यार? कमाल है, अच्छे आदमी से भाई, ना आए गए की चाप की, ना पानी की, ना न्यू बूझी कि भाई कित्ता है से, के बात से, उए लग गया। मैं तो रामफल ने भेजा सूं थारे छोरे के रिश्ते खातिर। ओहो, यो तो छोरी का बाप से। तू तो कती हद कर गया। यो नया आदमी तो इतना मजाक करया करे से के? चौधरी साहब, असल में तो इसकी आदत से, यो नहीं बकसता किस्से ने भी। आ जाओ चौधरी साहब। पाले की माँ। हाँ। मेरी बात सुन एक बे। हाँ, के? चौधरी साहब खातिर पहला तो दूध ले। दूध ले, कित्ते ले आऊं? दूध तो तने पिवा दिया काटड़े आले ते। काटड़े आले ते? अरे थोड़ा बहुत रह रहा होगा। चौधरी साहब, बात न्यू से, जुकर तू आया न्यू आया था एक भाई। अच्छा। है ना, आने का नाम तो सोच बैठे दूसरा, पाया कटड़े आला, मेरा बट्टा पी गया दूध, तो न्यू। हाँ, चौधरी साहब, वा बात हो रही से, दूध का जले हुआ सीत ने फूक मार मार के पीवा से, तेरी गल तो वा बन रही से। के बता, बस टेम करवा रहा है। ठीक बात से। हाँ चौधरी, एक बात से, छोड़ इन बातां ने, के दूध दाध की चाह की कोई बात ना से, जिस काम आए सब बात करो। छोरा दिखा लिया कित से। बेटा पाले। हाँ बाबू। न्यू कर बेटा, जा पहले तो होक्का भर के ल्या। ईब ल्या बाबू भर के। थोड़ा सा। अच्छा चौधरी साहब, यो से छोरा थारा? हाँ जी, यो से। क्या मैं पढ़ रहा से? हाँ, देखे, 10वीं तो पास से। अच्छा। नौकरी किते मिली नहीं इब्ती। हाँ, हाँ, हाँ। बाकी फार्म इसने निरे भर रखे देश में। फार्म घणे भर रखे। हाँ, बहुत घणे। बात है, चौधरी साहब, मिल जाएगी नौकरी, के सबने मिल्या करे नौकरी, ना भी मिले जब भी इसी कोई बात ना। एक बात से। हाँ जी। मेरे थारी सारी बात निगाह में आ गई, तम इब अपनी बताओ, लेन देन का के हिसाब किताब है थारा? चौधरी साहब, हमने के बतानी से, बस दोनों बालकां के माड़े जोग मिलने चाहिए। देख चौधरी, या बात तो ठीक से। हाँ। पर पहली बात या से कि मेरी छोरी से बिना माँ की। फेर चौधरी, के हो गया? मैं रही, मैं के उसने माँ की कमी महसूस होण दूं सूं? देख चौधरी, मेरी बेटी ने खेत का, क्यार का, गोबर का, कूड़े का कोई काम नहीं करे आज ताई। खेत का करण आली मैं रही, मैं दो घरां का काम कर दूं। बता, मैं के उसका दसर सूं? मैं तो उसने घर का भी ना करण दूं, बस नहावेगी, धोवेगी, अपना मौज करेगी। देख चौधरी, एक बात और से, काल ने कदे मलाऊं लाना दे, मैं सूं गरीब आदमी, मेरे तो ना फ्रिज से, ना कूलर से, ना टीवी से, और ना और मोटरसाइकिल फलानी चीज से। देखे, मैं से गरीब आदमी, मैं तो एक सूट पर आके अपनी छोरी ने भेज सकूं। जब या बात तने मंजूर हो, तो बात बढ़ा ले, अगर ना टाल से। अच्छी बावली बात करे से, बता, जिसने अपनी बेटी दे दी, उसने सब कुछ दे दिया, और फिर म्हारे क्या का तोड़ा से? सारी चीजां की मौज से घर में, लेन देन के भूखे ना सां हम तै, हमने तो आदमी भले चाहिए। और जब तू देगा तो देख अपनी शोभा ने देगा, म्हारी मांग कुछ नहीं से चौधरी। ठीक से चौधरी, देख मन्ने अपनी बेटी बहुत लाड प्यार तै पाली से, मेरी बेटी बहुत भोली से, मन्ने कदे दुख नहीं दिया। और देख एक बात से, तू मेरी बेटी का अपनी माँ याद मत आण दिए, जब या बात होगी ना तो मन्ने बहुत दुख होगा, बता दी से। चौधरी साहब, दुख देण की बात करे से, मैं तै कदे सुत्ती ने भी ना ठाऊं उसने। तू दुख देण की कित करे से? यार देखे, दुख दूंगी ना, तै या ले नरक में जा। मेरे के लार हांडे से, ले दे के नरिया बालक एक आवेगी मेरे तो घर में। मैं तो देखे कति हाथां पर रखूंगी अपनी बेटी ने। देखे, बात न्यू से, आवे जब बात न्यारी होया करे, जावे जब बात न्यारी होया करे। इब तो चा चा में तो सारी हाँ भर लेगी, काल ने फिर के मैं दुख हो गया ना मेरी छोरी ने, तो मैं इस बात ने बर्दाश्त नहीं कर सकूंगा। देखे चौधरी, मैं और सासुआं की ढाल सासू ना बनूं, मैं तो अपनी बेटी करके रखूंगी। मेरे के बेटी से, बहू तर बेटी तो मेरे तक वा आवेगी। और देखे, मैं इब एक बात चाहूँ सूं। के? अक तू ना करके मत जाइए। चौधरण, मैं ना नहीं करूँ, हाँ। पर कई बार सासू न्यू भूल जा सै कि मैं भी कदे बहू थी घर में। बहू आया पाछे अपने दूसरे वो निभाण लाग जा है, तो या बात मैं भी नहीं चाहता कदे काल नै घर में कलेश हो, तू मन्ने उलाहना दे, फिर बात बिगड़ जाएगी। देखे, या तो जब हुआ करे, जब मैं मेरी सासू नै कती हाथां पर राखी थी, कद्दे दुख नहीं दिया, अर मैं तो वाए बात राखूंगी, अक मैं अपनी बहू नै भी न्यू ए राखूं। ठीक सै, जब अपनी बेटी समझ कर रखेगी तो म्हारी छोरी भी तेरी खूब सेवा करेगी, इस बात की चिंता ना करिए। बिना माँ की बेटी सै, मैं तो उसनै वो भी न्यू पाछे की भी न्यू याद ना आवण दूं, उसका माँ ना थी, कती इसी राखूंगी। चौधरी साहब, बेफिक्र रहिए म्हारी ओड़ तै। चौधरी साहब, तू भी बता दे, तेरी के बात रह रही हो, कदे काल नै फिर तू भी उलाहना दे के मैं तो इतने ल्याऊंगा बराती, इतने चढ़ा के ल्याऊंगा घुड़सवार, मेरा देख ब्योंत नहीं सै। चौधरी साहब, हाँ। जुकर भी तू कहेगा न्यू करांगे, अर सिर्फ पांच आदमी आवांगे, हाँ। अर तेरी छोरी नै माला घाल के कती अपने हाथां पै ल्यावांगे कती। ठीक सै चौधरी साहब, फिर मेरी तरफ तै रिश्ता पक्का है। मैं भी जाके सवा महीने के भीतर का ब्याह भेज दूंगा, चिट्ठी भिजवा दूंगा, तम अपनी तैयारी कर लो, मेरी तरफ तै बात थारी पक्की। चौधरी साहब, हाँ। सवा महीने का भी के सै, फिर तारा डूबे सो बता दिया करें ये बामण। हाँ। न्यू कर, अब तू म्हारे तो 15 दिन का ब्याह सगाई भेज दे। ले, मन्ने के जब वो करना है, मैं तो जाते ही यो काम इब करवा दूंगा। मैं भी दे, मेरे भी हांड हांड के कति लीतर टूट लिए, बहुत दिन हो गए मन्ने भी छोरे देखते, मेरा भी मुश्किल तै सूत बैठा है आज। बस तो चौधरी साहब, न्यू सूत मारा बैठा, मैं भी बड़े बड़े दूध प्याना पड़ा है। अच्छा। हाँ। तो मेरे ताईं चाह भी ना प्याई तमने, तम दूध की बात करो। ना चौधरी साहब, बड़ा लाग रही सूं, चढ़ा रखी सै। मेरा कोने बनता, जब बात पक्की हो ली तो छोरी आला कोने ना, इब्बे के हाथ रुपया दिया चौधरी साहब, चाह तो पी के जानी पड़ेगी। जबानां तै बात पक्की होया करे, कोई रुपया की बात थोड़ी होया करे। जबान म्हारी तो आपकी हुई सै, और जबानां पे चलांगे हम। चलो तो अच्छा चौधरी साहब, राम राम। अच्छा, राम राम। जय राम। बेटी, अपने बाप की इज्जत राखिए। अच्छा बापू। मन्ने जो एक बाप का फर्ज हो है, वो पूरा कर दिया। तेरे खातर अच्छा घर, अच्छा दर हाँ और बाबू। अच्छा बर हाँ बाबू। मन्ने टोह दिया है। और मेरी हर बाप की यह इच्छा हो है कि वो अपनी औलाद नै खुश देखना चाहवै। ठीक सै बाबू। देखिए, मेरी इज्जत का ध्यान राखिए, इस अपने पूरे परिवार की मान मर्यादा का ध्यान राखिए, अपने सास ससुर की इज्जत करिए। ठीक सै बाबू। बुराई मत लेके आइए, उलाहना लेके इस घर पे उल्टी मत आइए, ना तो मेरी नाक कट जाएगी कभी। अच्छा बाबू, मैं इसा कोई भी काम नहीं करूंगी जो के आपनै गलती एहसास होवै और आपनै नीचा देखना पड़े मेरी तरफ तै। मैं कोई भी इसी गलती नहीं करूंगी और ना इसा कदम टेकूंगी जो आप न्यू कहो कि मेरी बेटी तो बहुत नालायक लिकड़ी। मन्नै चाहे दुख और चाहे सुख हो, बापू, मैं तेरे सारे कान कह दे पुगाऊंगी। जुकर भी तू कहेगा, मैं न्यूए रहूंगी बापू। देख बेटी, आज के दिन उस घर में क्याहें की कमी नहीं सै। मन्नै वो घर स्वर्ग के समान देख दिया है। एक बाप का जो फर्ज हो सै, बढ़िया घर, बढ़िया बर और बढ़िया दर देखण का, वो मन्नै पूरा कर दिया। और बेटी, मन्नै आज ताईं तेरी माँ तेरे याद नहीं आण दी है। मन्नै अपनी छाती के लाग पाली सै मेरी बेटी। ठीक सै बापू, आज मेरी माँ होती तो वा भी न्यू देख लेती कि मेरी किसी जगह सगाई हुई है, कितने बढ़िया मन्नै ससुराल आले मिले बापू। बेटी, पुरानी बातां नै छोड़ दे। और देख, न्यू मत करे, या बात करेगी ना तो बेटी मेरे दिल पर के गुजरेगी, तू या सोच। मन्नै जो ना सब क्याहें का त्याग करके आज मन्नै तू इस लायक कर दी, और मन्नै अपने दुख सह के अपनी बात जो ना नीचे करके तेरे को हमेशा ऊपर रख्या है। और तू बेटी देखे सुथर ढाल रहिए। और ये मेरी तेरे ते एक ही प्रार्थना सै हाँ कि बापू। बुराई मत लिए ले। मेरी जो असली बेटी होगी तो बुराई लेके नहीं आओगी। और ये तू राजी खुशी अपने ससुराल चली जा, और देख रोवे मत। ठीक सै बापू, मैं तन्नै बुराई में नहीं आण दूंगी, और इसा काम एक भी नहीं करूंगी अक मेरे बापू नै बुराई मिल जा। मैं तो बहुत दुखां तै पाली हूँ बापू तन्नै, और मैं तो बहुत सुखी रहूंगी। देख बेटी, बस ये मेरी एक या बात सै, रो मत मेरी लाडली। और देखे मेरी इस पगड़ी की इज्जत राखिए। बापू को ना छोड़ा जाता घर, क्यूकर रहेगा मेरे पीछे तै तू? तन्नै कौन रोटी खुआवेगा पोके? उड़ै मरे जागा भूखा खेत में। ए मेरी बेटी, चाली जा आंसू बहावै ना, हे मेरी लाडो, बाबल तेरे नै रवावै ना, हे मेरी बेटी, चाली जा आंसू बहावै ना, हे मेरी लाडो, बाबल तेरे नै रवावै ना। माँ के बिना हो बेटी अधूरी, माँ के बिना हो बेटी अधूरी, बाप करे तेरी कमी या पूरी, हे मेरी माया, माँ की याद दवावै ना, हे मेरी लाडो, बाबल तेरे नै रवावै ना, हे मेरी बेटी, चाली जा आंसू बहावै ना। या है जगत नै रीत बणाई, या है जगत नै रीत बणाई, बेटी हो सै चीज पराई, जै बस चालै बेटी नै कोए खंदावै ना, हे मेरी लाडो, बाबल तेरे नै रवावै ना, हे मेरी बेटी, चाली जा आंसू बहावै ना। सास ससुर की सेवा है करिए, सास ससुर की है सेवा है करिए, अपणे फर्ज तै मत न्या है गरिए, जा बावली बेबे ज्यादा वार लगावै ना, हे मेरी लाडो, बाप अपणे नै रवावै ना, हे मेरी बेटी, चाली जा आंसू बहावै ना। म्हारी या इज्जत तेरे हाथ में, म्हारी या इज्जत तेरे हाथ में, लिए ना उल्हाणा किसे भी बात में। कै संग परिया सोया दर्द जगावै ना, हे मेरी लाडो, बाबल तेरे नै रवावै ना, हे मेरी बेटी, चाली जा आंसू बहावै ना, हे मेरी लाडो, बाबल तेरे नै रवावै ना। पाले के बाबू, या के बणी? या बहू तै कुछ भी ना ल्याई। अर मैं तो बेरा ना के के आस लगा री थी, या तै 10 तीळ भी ना ल्या री, अर मन्नै तो 15 तो पड़ोसणे की चढ़ री सै मेरे सिर, जिन्नै अपनी बहू के दहेजा में मंगा रखी सै। दहेजा में मंगा रखी सै? जब तै बोली, अक चौधरी साहब, हमने कोन्या चाहन्दा कुछ भी, सिर्फ जोग चाहिए सै, बैठा ले जोग। फेर न्यू तो कहणा ए पड़या करै सै। हमने के न्यू इसके बाप के कतिए माथे में की फूटगी, मन्ने न्यू बेरा था अक वो कतिए कुछ भी ना देगा। इतना तो सब ने बेरा हो सै, यो आजकल अड़ंगा चाल रहा सै, यो तो किसा गरीब तै गरीब हो, वो भी दे सै, बता। अरे मखा बतलाण का ढंग होया करे, घणखरी इसी चातर लुगाई होया करे जो इसे ढाल बतला ज्या। नाट की नाट जा रहा की मतलब उलझ पुलझ में घाल दे, उन्हें देणा पड़े जरूर। तै कही थी न्यू तो मन्ने भी। के कही थी इसी? मन्ने न्यू कही थी, अक तू देगा वो तो उसने के हम नाटांगे, अपनी सरधा समान तो तू देगा, पर उसने तो कतई हम माटी में मिला दिए, कुछ भी तो ना दिया। बस इब तो मिलने थे, मिल गए। पहले की माँ, यो चौधरी शकल तै नंगा तो मन्ने पहले ही दिखे था। के नंग दिखे था, बता, लुगाई बूझेंगी अक थारी बहू के के ल्याई, तो मैं के बताऊंगी? एक तो देख, राह रोकण नै तो यो डबल बेड लेके गेर दिया। हाँ, यो खूंड रख्या सब कुछ। आती जाती गोडे फूटेंगे, इतना बड़ा हमारा कमरा ना था। अरे एक यो बालक बिगाड़ने यो टीवी का ढोल। हाँ, और के इसमें निरी लुगाई आए जा, सब बदल ने, सब किक्कड़ देखे हैं। बहुत, बहुत बुरा काम करया चौधरी ने। देखे पाले की माँ। हाँ। बड्डे आदमियां ने सही कहा सै। के कहा है? भाग तै ज्यादा अर समय तै पहले कुछ नहीं मिलदा। अर देखे, छोरा आण लाग रहा सै, क्यां का जिकरा ना कर दिए। अरे माँ, आज तो तेरी बहू आली ख्वाहिश पूरी होगी। हाँ भाई, हो रही सै मेरी तै। ए माँ, मारी। के कह है? तन्ने मेरी भाभी का मुंह देख्या? देख कितनी सुथरी सै। सुथरी सै, उसके लटके सै घुंघरू। एक खालड़ी ए तै धोली कह ले। क्यों माँ, के कमी सै? कितना बढ़िया था स्वभाव है, कितनी सुथरी रही, गाल में भी कोन्या कोई इसकी टक्कर की। अर म्हारे तो माँ भाग खुल गए। अरे यो तो मन्ने बेरा सै, भाग खुल गए, फूट गए। क्यूकर फूट गए? अरे भैंस का रूंड तो बढ़ गया हो, और तले डोके भी ना हों, तो बता उसने के सिर पे धरे? हैं? हैं? बळद सै, देखण में तो सुथरा और हाल में चाले नहीं, तो उसने के चौड़ा कर दे? तू कहणा के चाहो सै, मेरे समझ में नहीं आती। के कहना चाहूँ सूं? मेरी भाभी का इस बात का के जिकरा? जिकरा क्यों ना? वो कह्या करें नागी बूची सब तै ऊंची। हैं। अरे के ल्याई सै बता या, भूखी नंगी आगी आड़े। के ना ल्याई माँ, सब किमे ल्याई सै। जिसा इसके बाप का ब्योंत था, उसा ल्याई सै। रे बाप का ब्योंत ना था, हम तो अपने खुड़ धर की कर दिया होता, दुनिया ए न देश है, ब्याह तो ढंग तै करया होता उसने। अरे माँ, न्यू बता, अक क्यां का तोड़ा सै म्हारे, सब क्यां की मौज सै, और तू तो बिना काम का बिघन जगावै घर में। बता, तन्ने के चाहिए सै? अर हम कमाण आले रहे। अरे फालतू जबान ना लड़ावे, तू मन्ने के सिखावेगा? जा खेत में अर भरोटा काट ल्या। देखे, बात सुन, इनके बाप ने पांच तो आदमी बुलाए, मेरी तो नाक उसे दिन कट ली थी, मेरे रिश्तेदार भी ना गए, मेरे भाती भी बरात में ना जाण पाए, गांव में लिकड़न जोगी ना छोड़ी, लुगाई मेरे ताने मारे सै, अर तन्ने कोई मतलब ना, जा भरोटा काट ल्या खेत में तै। तेरी राम कहानी का समाधान मेरे पै ना हो, मैं तो जा सूं खेत में। ए बहू रानी, तेरा श्रृंगार हो लिया तो नीचे न पड़ा, सारा दिन शीशे के आगे खड़ी रह सै, जणु तो इसके बाप ने सरपियां में तोल रखी सै। आई माँ जी। आई माँ जी, आई माई जी की बच्ची, बहुत दिन कर लिया सै यो, जमा काम कै हाथ नहीं लाऊं मैं, तई बता दी सै मन्ने तेरे ताई। ठीक सै माँ जी, आपने कुण कहवै, मैं पहले भी करूँ थी, भी कर लूंगी, आप बैठे रहा करो। बैठे रहा करो, के सही काम करण ने? दूध बिलोवे, वो भी जली तै, सानी कट्टे, वो भी जली तै, चून पीसे, वो भी जली तै। काम तो म्हारे वखत में हुआ करता, रात ने 1 बजे उठ्या करती, धड़ी पक्का पीस्या करती। देखे, हाथ दूध सै, वो हाथां तै बिलोया करती। आज ताई भी मेरे हाथां के आटण ना जा लिए सै, बनी रह सै राणी सारे दिन। माँ जी, जब जिसा काम घर में है, वो तो सारा करूंगी। माँ जी, आपका बखत किमे और था, म्हारा जमाना किमे और सै। जिसा काम होगा घर में, वो सारा कर लूंगी। ए, तू अच्छी दादी आई, मन्ने समझावण बैठ गई। मैं तो 60 साल की और तू काल की बांदरी, तू मन्ने सिखावेगी? ना, ना माँ जी, आपका और मेरा कड़े मुकाबला, मैं तो आपकी बालक सूं, बच्चा बराबर हूँ आपकी। अच्छा, मैं तो। बालक सै तू, तू बालक रह रही सै, 20 साल की सांडनी हो रही, और तन्ने बेरा क्यां का भी कोनी, क्यां का भी सूर कोनी। और देखे, मेरी बात सुन ले, उरे ने मुंह करके ने। हाँ माँ जी। तन्ने काम बता दियूं सूं। हाँ जी। और जब मेरे कहे तै बाहर माड़ी सी भी चली ना, तो जैन काट दूंगी तेरी। बात सुन ले। हाँ माँ जी, सुनाओ। तड़के अर सांझ ने धार तू काढ़ेगी और पड़ो मैं की। हाँ जी। कढ़ावणी कै हाथ नहीं ला देगी तू। ठीक सै जी। हाँ, और दूध तू बनावेगी, घी मैं काढ़ूंगी। अच्छा माँ जी। रोटी तू पावेगी, चोपड़ूं मैं की। अच्छा माँ जी। और गोबर गेरेगी। अच्छा माँ जी। और बुहारी झाड़ी सारा करेगी। अच्छा। और सुन ले कान खोल के। हाँ माँ जी। रोटी मेरे हाथ की दे खाएगी, जै बहुइये कै हाथ भी ला दिया ना, तो हाथां ने काट दूंगी। ठीक सै माँ जी। तन्ने करया के सै, हंडी सा धक्के खाती तेरे बाप ने सिर पर चढ़ा रखी सै तू। ठीक सै माँ जी, जो कुछ आप कहोगे वो ही करूंगी माँ जी, आपके कहने तै माड़ी भी बाहर नहीं चालूं माँ जी। अच्छा, देख के सूधी बने सै। तन्नै मेरे छाती में घा कर दिए, 10 दिन आई न्यू गए सैं। माँ जी, वो तो आपकी मर्जी है, जुकर भी राखोगे। अर एक बात तो मैं बूझूं आप तै। हाँ, के बूझै सै, बूझ। घर का सारा काम करूं सूं, फिर भी कळ्या मचावै सै। घर का सारा काम करूं सूं, फिर भी कळ्या मचावै सै। री घर का सारा काम करूं सूं, फिर भी कळ्या मचावै सै। मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। दोनों बख्ता पैर दबाऊं, ताते गैल्यां तन्नै नवाऊं। दोनों बख्ता पैर दबाऊं, री ताते गैल्यां तन्नै नवाऊं। ताजा भोजन तन्नै खवाऊं, फिर भी आंख दिखावै सै। री ताजा भोजन तन्नै खवाऊं, फिर भी आंख दिखावै सै। मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। आगे पाछे तेरे फिरूं सूं, मुंह तै काढे वो ए करूं सूं। आगे पाछे तेरे फिरूं सूं, मुंह तै काढे वो ए करूं सूं। मैं रोळे तै घणी डरूं सूं, और तू रोळा चाहवै सै। मैं रोळे तै घणी डरूं सूं, और तू रोळा चाहवै सै। मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। बापण कह के निकल मुंह आळी, भाइयां की तू दे मन्नै गाळी। सासू बाप सै कुड़ाळी, तू क्यूं लोग हंसावै सै? सासू बाप सै कुड़ाळी, तू क्यूं लोग हंसावै सै? मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। तेरे चरणां के मैं लेटी सूं, मैं तेरी धर्म की बेटी। तेरे चरणां के मैं लेटी सूं, मैं तेरे धर्म की बेटी। गलती हो तो काट ले गेटी, क्यूं सिंह प्रिय तड़पावै सै? गलती हो तो काट ले गेटी, क्यूं सिंह प्रिय तड़पावै सै? मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। घर का सारा काम करूं सूं, फिर भी कळ्या मचावै सै। घर का सारा काम करूं सूं, फिर भी कळ्या मचावै सै। सासू कळ्या मचावै सै, री सासू कळ्या मचावै सै। सासू कळ्या मचावै सै, री सासू कळ्या मचावै सै। मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। मेरे नहीं समझ में आती री सासू तू के चाहवै सै। ए सुण, तेरी राम कहाणी तो मन्नै सुण ली सै। अर इब सांझ नै कदे देखे मेरे बेटे के कान भरे नै। जै एक भी बात उसनै कह दी सै ना, तो तेरे बाप के घर की टिकट कटवा दूंगी तेरी। ना माँ जी, मैं क्यों कहूंगी, मैं कोन्या कहूँ एक भी बात। माँ, क्यूकर करड़ी करड़ी बोल रही सै? रे आ गया भाई, के करड़ी करड़ी बोलूं थी बेटा? मैं तो इसनै बेचारी नै काम सिखाऊं सूं, बिना माँ के इसा करता राख्या कोनी। सिखा दे, सिखा दे माँ, तू ना सिखाओगी तो और कौन सिखाओगा? अरे सुन ले भागवान। हाँ। मेरी माँ छोह म्ह आ जा ना तो बुरा मत मानिए। ना, मैं क्यां नै मानूंगी, मन्नै तो मुश्किल तै माँ पाई है। मन्नै जाणा 4 बजे पाणी पे, वारी ताई सुत्ती पड़ी रहिए। अच्छा ते। माँ, ए माँ। हाँ रे। किमे चा चू बणा ली के नहीं? चा बणा ली के नहीं? रे 7 बजे रे, अर वा महाराणी इब ताई उठी पड़ी सै, तू भी चा की बाट मेरी ए देखै सै। कोई बात ना, तू बणा ले माँ, तू बणा ले। मैं बणा उठ लेगी, के बात सै, सारे दिन करे ना जावे बेचारी वा। सारा दिन के करे सै, उसने तो मेरी छाती का ऊपर मूंग दल राखे सै। इब तो पहले। हाँ, इब के कर दिया ऐसा उसने? के बुझेगा तू, मेरा बस बुझा मत, छाती में राध पड़ रही सै। ओहो, अर देख, महाराणी इब उठ के आवै सै, चाल देख, जणू इसके पायां कै मेहंदी लाग रही हो। माँ जी, पायां लागूं। पायां लागूं? तू मेरे पायां कै लाग जाएगी तो गोबर कूड़े कै के तेरा बाप लागेगा? ना माँ जी, मैं लागूंगी, गेर आऊं सूं। गेर आवै सै, काम की ना काज की, दुश्मन अनाज की। माँ जी, आप इतने गुस्से में ना रह्या करो, काम तै कितना ही ले लिया करो मेरे पे, काम तै के मैं घबराऊं सूं। ए, काम में करती हो तो रोणा ए के सै, किसे कर्म की भी कोनी, ना तो तू लेण देण में, ना काम में करण में, फूक दी तनै मैं। माँ जी, आप अपणा आधा खून तो न्यू ए फूक ल्यो बैठे बैठे, मैं तो भतेरा काम करूं, मेरी तो किस्मत ए खोटी है, काम का आगे ना आता। आ री माँ, तन्नै शर्म नहीं आंती? तू मेरी भाभी के लिए ढाल खसी ला री। रे तू अपणा काम कर ले, कदे घणा है मैं तिपक रहा हो। चल जा रे तै, के काम तेरा आड़े घर नै, अपणा काम संभाल। माँ, मैं तो यो चाल्या, पर ये अच्छी बात ना सै तेरी। अच्छा, अच्छा, जा तू काम कर। महाराणी नै ठाठ तो सारे चाहिए, पीण नै तो इसनै फ्रिज का पाणी चाहिए, अर बाप नै टोकणी भी ना दे राखी। सोण नै इसनै हवा चाहिए कूलर की, अर बाप नै हाथ आळा बीजणा भी ना दिया। बैठण नै महाराणी नै सोफा चाहिए, बाप नै कुर्सी तक भी ना दी। ए दुनिया की बहू के बेरा के के ल्यावै सै। अर मन्नै देख, मन्नै तो गाम में इतनी भुंडी शर्म आवै सै, एक धोळे खालड़े नै लेके चौड़ी हो रही सै, के दिया तेरे बाप नै कुत्ते नै, फोड़ दिए म्हारे करम। मेरा इसा फूल सा छोरा था, दिन रात रिश्ते आया करते। हद होगी माँ, तेरा यो रूप तो हमने आज देख्या है। मैं तो न्यू सोचा करता, अगर म्हारी माँ जितनी सूधी तो कोई भी कोन्या। अरे एक और बात बताऊं? के बताओगा तू? मेरी भाभी गेल्या खसी लागै ना, तू नरक में जागी, नरक में। अर सुण माँ, इतनी तावली छक ली तू। काल ताई न्यू बता दे, जब सगाई आळा ना आया करता ना, तू क्यूकर जीभ काढ रही थी, एक हाथ की जीभ काढ रही थी तू। अरे बात सुन ले, तेरी मन्नै बहुत सुन ली सै, इतनी तो है, वो भी ना बोलता जिसकी या बहू सै। ये भाई रोई नै तेरे ऊपर इसा के जादू करवा दिया होती है ना, अब तो मेरा स्यामी हो लिया इसके कहे तै। माँ, स्यामी ना बोलता, मैं बात न्याय की कह रहा सूं। अर साची कह दी सी आंख मांगणी मार दी, तन्नै तो दुख आवेगा। हाँ, आवेगा, अपणा काम कर। देख्या इसा साची कहणी है तो हरिश्चंद्र सै इस दुनिया में। इसका ना दिखता तन्नै, या सारा दिन करे के सै? नहावै धोवै अर चढ़ जा सै ऊपर, सोवै है सारा दिन। अरे बेहूदी रांड, क्यों सारे गाम में तो तो करवा रखी तन्नै? क्यां की करवा दी? सब न्यू कह सैं, काल ती तो सगाई के मारे जीभ काढे पड़े थे, अर आज इसी तोली बहू तो छक भी ली तू। अच्छा, तो अनपुत्ते कीड़ी कै भी पर जाए में आई। दो दिन तेरी चिलम के भर दी, तू भी इस बहुआं का होके रह गया। तेरी तो कदे मेरे आगे बोलती भी ना लिकड़्या करती, आज तू शेर पाक की सिफारिश लेके आ गया इसकी। देख, तू न्यू बता, पहले तो तू मेरे पाछै पड़ी रहा करती, सारी हाण चौड़ उठते बैठते ताणे रहा करती। आज बेचारी नै बिना मांगी सै, इसनै भी क्यों ताणे है तू? कर ले शर्म कुछ। के शर्म कर ल्यूं? अनपुत्ते के सारी सी मूछां आळे, तेरे के से इसनै चढ़ावेंगे सर पे मेरे पे। देख मेरी बात सुण, तेरा सिर सै 24 का चौंतरा सै। क्यों सारी हाण रोया करे इसनै देख देख के? कोड़े पर सुख शांति तै भी रह ले करां। तू बोल बाला रह जा, ना मैं तेरी छाती में टक्कर मार के मर जांगी, बता दी सै मैं। जैसे सै मेरे, पर एक बात सै। हाँ, के सै? तू तो टक्कर मारनी के सै? हाँ। तेरे नहीं होगा कुछ भी। हाँ, बाकी मैं जरूर मर जाऊंगा। मर जाएगा तू, तेरा के, मैं ना मरता। तेरी टक्कर एक गधा समान सै मखा। मेरी बात सुन ले। तन्नै या बहू भली लागै सै के इसका तू सिफारशी बन के आया सै? मैं कुछ सिफारशी नहीं बन रहा, मैं तो सिर्फ या ही कह रहा सूं, क्यों दुनिया में हंसी कराओ सो अपनी? हंसी? तन्नै या भली ला ली? तन्नै बेरा सै पड़ोसियां आगे मेरी के के बुराई करे सै? देखे पाले की माँ, आंख्यां देखी, कानां सुनी, उसनै मान्या करे। मन्नै सारा सब किमे देख्या सै। काल या देखे, उसकी पड़ोस में या नहीं सै जागे की बहू, उसके धोरै खड़ी थी अर मन्नै इसके होठ हालते दिखे थे अर या इशारे करे थी मेरे कानी। इसनै जरूर मेरी उसके आगे चुगली करी सै। क्यों खामखा की बदनाम करे सै उसनै? होठ बाजते सुने थे, होठ सैं के टेप रिकॉर्ड? पागल बात करण लाग री खामखा। पागल तन्नै तो मैं पागल दिखण लागी, तेरे टीकड़े घालण आली दिखै सै ना तन्नै। ना तेरी इतनी बात कदे मेरे आगे आज ताई हुई थी? या घर घल्ली आई सै, या घर घलवा के छोड़ेगी। जचगी मेरै या, मन्नै घर तै कढवावेगी। देखे, तू चुप भी होगी, कुछ लेके मानेगी? लेके मानूंगी तेरा जी, लेके मानेगी। के देगा तू? आज ताई अनपुत्ते कदे तने मेरी जुत्ती ताई भी ना बनवाई, आज तू मने के देगा? या तने दिखे सै, या के ले आई सै? मैं तो मेरे बाप का आई थी ना, जब 30 साल पहले गाम में रुक्का पड़या था, इतना ले आई थी। के ले आई थी? दामण ले आई थी, उनकी रजाई बना ली। अनपुत्ते, ओड ओड बालक हो रहे सै, आज ताई तने कोई से बालक का कपड़ा बनवा के देख्या सै? सारा मैं ले आऊं सूं अपने पीहर ते। अर देखे तेरी धोती अर कुर्ता आज ताई कदे खरीद के देख्या सै? तेरे पीहर ने कद दुकान बना ली? मन्ने तो आज तक सुनी नहीं। ओ हो हो हो, कदे देख्या के बाजार में जाके ले आया सै? कदे तने मेरा एक ओढ़ना ताई भी ले आया हो तो बता दे। अच्छी बिंदी ले आकर दी देना फिर तो, आज ओढ़ना का जिक्रा करे। ले आया करती अपने बाप के घर ते, तन्ने के ले आया? अर या भाई रोई के ले आई सै? या मेरी छाती पर मूंग दलण आ री। देखे, मैं तन्ने भले की कहूँ सूं, तू लेण देण के ऊपर जिक्रा ना करे, कदे खामखा जेल में पाटी पीटे तू। क्यां तै जेल में पां पीटूंगी? दुनिया की बहू ल्यावां सैं। देखे, सख्ताई बहुत कर रखी आजकल, बेरा होगा ने। देख उनके बरड़ेर के के बणी थी पाछे सी। देख राखी सै, इसो बरड़ेर नहीं। कम से कम औरां ने देख के तो समझ ले कुछ। तू घणी इसकी मेर मत ले, बता दी सै ना, मैं रेल के तले कट के मर जांगी, रोगा फेर। देखे, तेरी या बात है ना कटण आली, या तो 30 साल तै सुणदा आ रहा हूँ, यो शुभ दिन आज ती तो आया नहीं सै। बाकी मन्ने न्यू दिखे सै, तू मरेगी चूड़ी फोड़ के मेरी छाती पे, अर तेरे लक्षणां ने देख के मेरी तो झुपड़ी घलवा दी खेत में। अर देखे, तेरा समझाणा अर ऊंट रेल में बिठाणा बराबर है सै, थारी तो गुद्दी पाछे मत हो है। जा, जा, अपना काम कर तू। देख्या, खेत ने संभाल अपने जाके ने। ए भाई रोई, ये घर घलवावण आई थी आड़े, दोनों तो मेरे बेटे बस में कर लिए और मेरा खसम मेरा बस में कर लिया। भाई रोई, तने सत्यानाशन है, जादूगरनी सै जादूगरनी। माँ जी, इतने गरम क्यों हो रहे हो आप आज? गरम ना होऊं तो और के करूं? छोरा मेरे स्यामी बोल गया तेरे आए पाछे। किसे की मजाल नहीं थी मेरे स्यामी कोई चूं भी कर जा। खसम मेरा मेरे सिर पर चढ़ गया। फिर माँ जी, तेरा कारण है। मन्ने कैसे कह दिए हो? मन्ने तो कुछ भी ना कहा उनते, आप तो मेरे सिर पर चढ़ते आओ हो। अरे राण दे सूधी छिपकली, माणस खाणी सै माणस खाणी असली। होती है तो अपनी माँ ने खागी और इस घर में होती है मन्ने खागी। भाई रोई माणस खाणी, लिकड़ जा मेरे घर ते, बता दी सै। माँ जी, मेरी डोली आई थी और इस घर में तो मेरी अर्थी उठेगी। मैं कोन्या आपके, मेरे बाप का बट्टा लाऊं और ना थारी इज्जत ने बिरान होण दूं। हाँ। कित जाऊंगी लेकर? तो बट्टा तो तने मेरा ला दिया, तू मेरा ल्याई के? सब तै बड्डा बट्टा तो मेरा यो लाग गया। माँ जी, इतने कड़वे वचन मत बोलो। मन्ने तो न्यू सोचा था कि मेरी माँ या है, मेरी माँ, मन्ने बचपन में माँ ना देखी, आप तो माँ का प्यार दे दो। खैर, मेरे खोटी किस्मत है, मेरी माँ का प्यार नहीं मिल्या मन्ने, आप के प्यार दोगे? मैं तो अपनी किस्मत पर रोऊं। चुप रह जा, बता दी सै, मेरे स्यामी जबान मत काढ़। बस सीखी के सै तू, रोणा ए सीखी सै सारी उम्र। हाँ। जे माँ जी चुप हो सक, मैं इतना ला दूं मटिया तेल छिड़क के आगे। ओहो, ये फंड सीख रही सै बस। हे भगवान, पहले मैंने मेरी हाँ, या न्यू गाम में बदनाम ना मैं हूँ, के रो के तू सारे गाम ने सुनाना चाहवे सै। मौसी राम राम। और इसा राम राम। एक थोड़ी थी मेरी छाती पे मूंग दलण ने, जो तू और आ गया, नाज सापड़ गया के थारे? ना मौसी, नाज क्यों सापड़ गया? और टिकट पाड़न आया सै और तू के करण आया सै आड़े? आड़ा आ रहा था बारात लेके ने गाम में, वो मेरे चाचा ने कह दी, बेबे का बेरा ले आइए, मैं आ गया। के बेरा लेणा था? फांसी फिट हो रही सै आड़े इसका बेरा ल्यावण में। अच्छी रोट पाड़े सै, नहावे सै, धोवे सै, सोवे सै। ना मौसी, फिर मतलब मेरी सी ताव है बाण भाई की, चाचे ताव आ गई होगी, इसका मतलब ये थोड़ी है भाई बाण कोन्या। देख राखे सो बाण भाई, जिसा कन्यादान तमने कर राख्या सै, मन्ने सारा बेरा सै। ठीक सै मौसी। ए भाई, तू रे ना जा रे, इसका इसा सुभाव सै बीरा। आजा बैठ जा। और तो भाई, चाचा ठीक था? ठीक ठाक बेबे, तू सुना? भाई। ठीक ठाक भाई, जमा मौज हो रही है कती। आए, तू तो ना न्यू कहा करदी मेरी सासू तो न्यू अर न्यू है। तू रोण क्यों लाग रही, के बात है बेबे? ना भाई, बस वो हो रही थी बात। और भाई, मेरी बात सुन, चाचा तै घरां मत कहिए जाकर। मेरे बाबल तै मत कहियो रे, तेरी बेटी बहुत दुखी रह सै, मेरे बाबल तै मत कहियो रे, तेरी बेटी बहुत दुखी रह सै। आंख झुकी रह सै, मेरे बाबल तै मत कहियो रे, तेरी बेटी घणी दुखी रह सै। बचपन में माता मर गई थी, बाबल ने मेरे संभाली थी। चिड़िया के बच्चे की ढाळा दिन रात करी थी रुखाळी थी। मैं बड़े दुखां तै पाळी थी, न्यू सोच के जुबां रुकी रह सै रे। मैं बड़े दुखां तै पाळी थी रे, न्यू सोच के जुबां रुकी रह सै, मेरे बाबल तै मत कहियो रे, तेरी बेटी बहुत दुखी रह सै। सासू सुसरे चाहे दुखी करो, मैं अपने धर्म तै फिरूं नहीं। राजेश सिंह पुरी ये कुछ भी हो, मैं अपने वचन तै फिरूं नहीं। मैं बिन खाए तै मरूं नहीं, न्यू ना कहियो रे भूखी रह सै, मेरे बाबल तै मत कहियो रे, तेरी बेटी बहुत दुखी रह सै रे, मेरे बाबल तै मत कहियो रे, तेरी बेटी बहुत दुखी रह सै, मेरे बाबल तै मत कहियो रे, तेरी बेटी बहुत दुखी रह सै। देखूं, भाई रोई माणस खाणी सिखाती होगी के, मैं जाके सुणूं सूं सारी, करती होगी चुगली। भाई, देखे, माँ का तो प्यार देख्या कोन था, लेकिन सासू का प्यार इतना मिल गया बीरा, कती बैठी नै नी ठाती, अर खाण में अर पीण में क्याहे में तो दबात नी राखती, जमा सारी चीज पहल्यां देवा अपणे बेट्यां तै भी। बेबे, तू तो अपनी सासू नै पहले सराहा करती, पर मन्नै तो थारे घर आया ना आज, आज बेरा पट्या तेरी सासू बेबे इतनी गरम हो रही थी, इतनी गरम हो रही थी। भाई, या तो बेरा ना आज क्यूकर होई सै गरम, ना तो या तो कदे भी ऊंची ना बोल्या करती, इतनी प्यार तै राख्या करती मन्नै तो अपनी बेटी तै भी बाध। या तो बेबे तू लको है के मन्नै के मैं। ना भाई, देखे तन्नै बेरा है, मैं दहेज में के लेके आई थी, अर इसे इसे सूट ल्यावै मेरी सासू, कती रोज के एक बदलूं मैं तै। बेबे, हमनै के बेरा, जो आदमी 24 घंटे जी धोरै रह, उसनै बेरा पट्टै है। ठीक सै बेबे, तू राजी है, तो हमनै भी खुशी है बेबे। वो बड्डे स्याणे कह्या करें, भाई जिसकी बेटी सुखी, उसका जन्म भी सुखी बेबे। ओहो, या तो मेरा ही भूल का थप्पड़ लाग रहा था। जब ये अपने भाई आगे इतनी बड़ाई करण लाग रही सै, तब बता पड़ोसी आगे मेरी के बुराई करे थी। अर बहू की तै कोई गलती नहीं, मार मन्नै ली, गाल मन्नै दे ली, पर आज ताईं मेरे स्यामी नहीं बोली। अर या तो मन्नै बहुत मोटी भूल कर दी, एक बिना माँ की बेटी नै मन्नै इतनी दुखी कर दी। दुख सै मेरे जीवन में। ओ मन्नै तै, ए मेरी बेटी आई है। हाँ माँ जी। ए मन्नै तै बहुत मोटी गलती कर दी बहू, मन्नै माफ कर दे। ना माँ जी, बड्डा तै के गलती होया करे। आज पाछे बेटी तन्नै क्याहे का दुख नहीं होण दूंगी, आज मेरा अक्कल ला दी तन्नै। अर बेटी, मैं तो दहेज नै सब कुछ सोच्या करती, मन्नै माणस की कीमत नहीं सोची थी। आज मन्नै बेरा पट्या, अक सब क्याहे तै धन दौलत तै बड्डा माणस हो है। बेटी, मन्नै बहुत मोटी गलती करी सै। माँ जी, जो कुछ आपनै कह्या, मन्नै तो काली नहीं मानी माँ जी। मन्नै आप तै बढ़कै कुछ दिख्या ही नहीं। मेरे तो गंगा जमना तम हो। अर आज तो बेटी मेरी सब कुछ मेरे बहू और मेरे बेटे सैं। ठीक सै माँ जी, आप तै बढ़कै कुछ नहीं जाणती मैं तै।